सांगर गुली रे सांगर मृत्यु। ढेंकानाल जिला रासोल थाना अंचल रे अभावनीय घटना। सांगर गुली माड़े सांगर गला जीवन। एपरी एक घटना घटी रासोल थाना कदलीपाड़ गाँव मानपुर साहि रे। गतकाली विलंबित राति रे सांग को शिकार उद्देश्य रे घर डाकी नहीं शिकार भावी गुली चलाइबा घटना रे साथी उपर को गुली मारिबा परे गाँ पाख जंगल रे तांकर मृत्यु हो जाइछि। एही खबर आज सकाळे जना पड़िबा परे गाँ रे आलोड़न सृष्टि होइछि। मृतक बाबुली नायकंक शव को पुलिस जबत करी एबे हिंदोल मेडिकल को पठाई देबा सह एही घटना रे अभियुक्त प्रसाद नायकंकु तांक घर उठाई नेबा सह घटनास्थल रे छानबीन चलाइबा सहित अधिक तदंत चलाइछि पुलिस। ब्यूरो रिपोर्ट ढेंकानाल न्यूज।